जय जोहार संगवारी हो। त आज के हमर वीडियो हे व्लॉग वीडियो, जेमा कि आज हमन जाबो फोटोशूट में। हमर गांव के बहुत बड़े जंगल हे ओती आऊँ। त चला यार, वीडियो ला शुरू करथन। अब वीडियो ला लास्ट तक देखिहा, बहुत ही इंटरेस्टिंग हे। त चला वीडियो ला स्टार्ट करथन। त संगवारी हो, रैनखोल के अभी हमन अभी 100% में मात्र 10% ऊपर चघे हन। अउ 10% ऊपर ले घलो अतना बढ़िया प्लेस हे, मतलब अतना बढ़िया नज़ारा हे यार, सोच नहीं सकत हन, बहुत ही अच्छा हे। त आप मन ला पता नहीं होही कहाँ हे रैनखोल हा, त एक बार मैप में जाके रैनखोल करके लिखिहा, अपन ला मिल जाही। अउ यूट्यूब में भी अवेलेबल हे एकर वीडियो, रैनखोल कैसे हे तेकर। बहुत ही मस्त हे रैनखोल हा, देख सकत हा, बहुत ही, मतलब बहुत ही ऊपर में हे। संगवारी हो, हमन पहुंच गए हन, अउ हमन आए हन रैनखोल ला फोटो खिंचाए बर। बहुत ही अच्छा बढ़िया प्लेस हे, अउ हमर जतका भी संगवारी मन ला भी आप मन करा मिलवात हों। फोटोशूट अभी चलत हे। बस बैग धर के खिंचावा। अनिस, हाय बोल। हाय, हाय। एकर नाम अनिस हरे, एकर नाम बीरेन। हाय बोल बे। हाय। एकर नाम हरे करम सिंह। हाय। एकर नाम हरे लक्ष्मण। हाय। हमर राजू भाई। अरे हमर सतीश भाई। त यार, वीडियो ला लास्ट तक देखिहा, बहुत मजा आने वाला है अभी। कोनो दोहा? हाँ, ना, ऐसे लेते थे। ये नहीं आना चाहिए ना? हाँ। हीरो ह तैयार हो गए, देखा दे पैंट कुर्ता पहन के फुल। यहाँ ले चड्डा म आइस अउ यहाँ आके बड़ी भारी अउ पोज घलो भारी बढ़िया देथे। त हमर कैमरामैन फोटो देखा सगा हो। आवाज ला बढ़ा। अच्छा, अपन गाना के आवाज ला देना यार, मजा आत रहिस थोड़ा। चल जावा, ओकर जगह में जावा। जावा जी, जावा जी, जावा जी, जावा, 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 बैठ, जावा, जल्दी बैठ, जल्दी बैठ। जावा, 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 जावा। ये तो अपन तरी हो जाएगा बाबा का मुर्गा। बस थोड़ा झुक के रह कर माचा। जा, जा बैठ। अंधेरा माथे बढ़िया। मैं आने कुर्ता पहन ले। जावा जल्दी लक्ष्मण भाई। चला चली। लेवा सगा धर लेवा जी। यार बढ़िया इसने बैठे रहे, ठीक ना? हमर कैमरामैन मारा थे खच ले। अच्छा, लेकर रुका, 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 रुका। अच्छा। थोड़ा सा बता देखा। तो फोटो बहुत बढ़िया है हमर। चला आगे तरफ पाऊ, अभी रैनखोल तरफ जाना है हमन ला। तो वीडियो के लास्ट तक बने रहिए यार, बहुत ही अच्छा है प्लेस, इतना बढ़िया है ना, मतलब कि जांजगीर चांपा में फेमस जगह है रैनखोल। मस्त पहाड़ के बीच में एक ठा गांव ह घिरे हे। तो चला आगे बढ़थन, फोटो खिंचात हूँ। देखा फोटो, फोटो खिंचा आगे मोर। यूट्यूब में डाल दे विजय। अरे वाह, भारी बढ़िया खींचा यार, गुड। संगवारी हो, अब हमन घर जाथन। अब वीडियो के जैसे जैसे फोटो खिंचाए हो, वीडियो फोटो मन ला मैं लास्ट में दे दहा, देख लिहा, तब कैमरा बंद हो गए। तो यार संगवारी हो, हमर फोटोशूट आप मन ला कैसे लगिस हो, ये ला कमेंट करके जरूर बताइहा। अउ मोर चैनल में आप मन नए होही त प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब करिहा, अउ मोर वीडियो ला लाइक करे बिना मत जाइहा यार। तो चला मिलथन मोर अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय